ये ओंघावत हे जी। वो बड़ जुआन कइसे करत हे, अइसे। अउ बाजा वाजा पाथे नहीं त बट ले देखथे, आई हम तो सुनत हन। वो सुने उने नहीं दादा, वो गए। अतका जुआन एक नींद हो जाथे बिचारी के। कइसे करही आज, आज सपेटा म परे हो। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे दादा, कइसे करबे? ता कान्हा my dear मस्ताना। टांगो, डिस्को भागही उसनिंदा। हाथ ऊपर, सब ला हाथ टांगना हे। ता कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। तब मन बल करो, वो ओंघासी बीमारी तुंहरो दार कूद दी। तब फैलथे वो ना, हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दुर्गा मैया की जय। ये बात हे, रावण लेगत हे पार्वती मैया ला, पार्वती रोए लग गे। काका, नारायण के आराधना करे लगे, प्रभु मोला बचा देते, अगर रावण मोला लंका लेग जही, त ओकर मरना दुर्लभ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव शिव जी ल मांग के लेगत रिहिस गा, मैं तोर चेला हूँ महाराज, त मोला शिवलिंग प्रदान कर, मैं उहाँ पूजा करहूँ। शिव जी कथे, "ए ले, लेग जा, लेकिन देख, कन्हो जगह मढ़ाबे झन एला, अब मढ़ाबे तोर बबा नइ सके उठाए ला।" हम देन गा लेग जाहूँ कि सब लघु शंका लाग गे, मढ़ा पारिस गा। कइसे? हाँ, मढ़ाइस नहीं, नइ सकिस ओला उठाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ददा नइ ले सके त बहाना करके दई लेगत हे। हाँ, माता जी लेगहूँ, ओकर पूजा करहूँ। कइसे? ये बहाना हे रावण के, बड़ा चतुर रिहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शास्त्र 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता हे, त्रिलोक विजेता बन गे त फोकट में नइ बने ददा, वो दिमाग के तब बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला जानने वाला हे। हाँ, रावण अइसे करिस, वइसे करिस, वो काक सेती करे हे, तेला वो जाने बिचारा। कइसे? तीन जनम ले राक्षस बने के श्राप मिले, कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन ओकर राक्षसी छूटत नहीं। भगवान के अवतार हो गे, कहि ज्ञान डारिस। खरदूषण मरिस तहां समझ गे बा, खरदूषण समो बलवंता, हे नी? अउ ते ही कुमार श्री भगवंता। भगवान के सिवाय खरदूषण ल कोई नहीं मार सके, मोर असन बलवान हे। त भगवान के अवतार हो गे, तब मैं के के जनम ले इसने राक्षस रहूं, हे नी? कतको ज्ञान हे, तब ले मोला राक्षस कहि गारी देथे दुनिया, तब कइसे करंव? तब भगवान के शरण में जाहूं त मोला नहीं मारे। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। मोला क्षमा कर दिही, त जीते तो रहूं, मोला मुक्ति पाना हे, तब बैर करहूं, त सबले बड़े बैर का हे? हे नी? जोरू अउ जमीन, काकरो जमीन ला हड़प दे, नहीं तो काकरो मई लोगन ला नाल ले, तोर बबा नहीं बांचस, मर्डर होही तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाभारत होइस नी, द्रौपदी चीर हरण कर दिस, हे नी? अउ सुई के नोक के बरोबर जमीन नहीं देंव कहि दिस पांचों पांडव। महाभारत हो गे, भाई भाई मार दिस, मर्डर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ई बड़े झगड़ा हे। कइसे? हाँ, त ओकर नारी ला चोरा के नान ददा, तब मारही नहीं। वो भगवान होही तब ले क्रोध करके मारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे, हाँ, रद्दा ल अपनाइस हे। त धर्म का हे अउ अधर्म का हे, तेला बताए बर ओमन लीला करे हे बाबा। वो पार्षद हे भगवान के जय अउ विजय। त आजकल हमन रावण ल गारी देथन, अइसे करिस रोगहा, अइसे कर दिस, ते का करत हस? ओला गारी दे के लइक हस, तोर ले जादा करम वो, ओकर ले जादा करम ते नीच करम करत हस। कइसे? रात दिन बॉयलर खात हस ते। खाना हे तेला नहीं खाना, नहीं खाना हे, अउ नहीं खाना हे तेला खाना हे। बोकरा ह बरस बरस करथे वो। दोन लाइफबॉय धर के तरिया नहाए जाथे। ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नहीं बइठे। दुखही मुंह भाग ले बस्साथे ते। ए, बरस बरस नहीं करतिस। एक दिन बरस नहीं करा, हे नी? अउ वो तो बोकरा जीवन भर बरस नहीं करे हो। तेला खाथे। कइसे? मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे, काली थूकेच बर जाबे तरिया में। झन नहाबे, पेट निकाल कर लेबे। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। ओला सियान मन हाना बनाए, हत करो दोखहा, थूके ल चांटत हस के। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हस। बरहा सुरा गा, नायडू। अभी अभी गांव मन में पोसना बंद हो गे। सेप्टिक बाथरूम हो गे घरों घर तक, नहीं तो पहिली कोनो गांव तरिया बने नहीं रहा। अउ घूमत रहा उधार, कतक दूर ले रे पुनेना के एरिया के। अइसे ओला जान सुन के आदमी खात हे। कइसे? घर के मुर्दा ल बहिर में निकालत हस, बहिर के मुर्दा ल चूल्हा पाट में टांगत हस। सुकसी मुर्दा हे नी। मछरी खुला हा कथे, मुड़ी ला डोलाव, पथरा हो सुकुरदुम हो जाथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बजार जाबे त देखत रहू, ये दारी बजार जाहू त कते कते मन लेथे ते। अभी कहीं नहीं जानन कहे सही चुप मिटका दे। अई हमन कहीं नहीं जानन दई कहीं, कहीं नहीं। अउ सुकसी करा ओढ़त दे रथे। बजार में जाबे नहीं, सब ले बिक्री उकरे जादा होथे। ये कलजुग हे ना, मस अउ मांद के, हाँ, वो नी बाँचे, वो बरसात रहिथे बेचा जाही ददा। अब बने चीज हा, ते पाला भाजी ले धरे धरे घर आ जाही, करेला वाला धरे धरे घर चल दी, पताल वाला घर चल दी, लेकिन बरसात रही त मछरी वाला घर नी जाय, वो पूरा खाली हो जाथे। ये तो कलजुग हे, अउ काय? खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन, त रावण ले दुष्कर्म करत हन नी। हाँ, वो तो लीला कर रही, धर्म अधर्म काय ते समझो भैया, अइसे करबे ते मरे लागथे जी, दुनिया गारी देथे, आज ले ओकर पुतला जलत हे। लीला में हर गांव में राम अउ रावण बनथे नी, लीला होथे त। कइसे? त लीला में बने हे रावण। अब बिहनिया लीला समाप्त होइस अउ तरिया में नहाय ल गे हे। रावण बने हे ते ह। अउ ओतकी जुवान कहि देतो, "अरे रावण कबे नी, पथरा म तोर तरवा ल फोड़ दियो।" दोकहा लीला म रावण, अभी घटौंदा म रावण कबे कहे। त उही बात हे, वो पात्र हे वो। हाँ, ओला गारी मत दो ओकर। भाई, काय आचरण रही तेला अपना ना। छह शास्त्र, 18 पुराण, व्याकरण के ज्ञाता रही। चल तू उसने ज्ञाता बन के बता, रावण ला गारी देथस। धर्म अउ अधर्म ल पहिचानो, गलत काम करथे ते अधर्म ए, सही हे ते हा, यानी राम के पक्ष ए। अउ कतको कथा तो सुनाबे तभो कई झन नी समझे भैया, बड़ विचित्र हे दुनिया। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। इही म टिप्पणी करत रथे। भगवान के कथा ल कोनो पूरा कहे सकही? हई, हमन ल पहिली बोलिन, वहू मन मरिन, हऊ मन बोलबो, हऊ मन मरबो, अउ वही ओकर बबा नी बाँचे, वहू मरिन। फेर कथा ल पूरा कोनो कर सकथे? ये कइसे हुआ कथे, ते उसनेच करत रह, रोगहा मर। कइसे हुआ कई झन कर, ते कइसे करत रह, तेला बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण में ते प्रश्न करबे जी, इहाँ प्रश्न करथे तेकर कोई संशय हो, अउ ओकर सांपनी कराट गउहाँ को पार हो, चाबी तो ओकर बबा नी सके हो, वो जीवन भर ओकर निवारण नी हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन समझेच नहीं कथा ला। एक जगह 9 दिन ले कथा होइस गा, 9 दिन कथा चलत रहय, मोरे असन बोलिस। एक झन जवान टूरा आगे, कथे, "9 दिन ले कथा सुनाय महाराज।" कथे, "हव बेटा, तहू मन सुने हो?" कथे, "हव।" "तहू सुने 9 दिन ले?" "हव, महू 9 दिन ले बोले जी।" "त मैं एक ठन प्रश्न पूछत हँव महाराज।" कथे, "कइसे?" "9 दिन ले कथा ते सुनाय, 9 दिन ले हमन सुनेन, त राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे गा?" किहिस। राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे? वो पंडित देवता कथे, "ते 9 दिन ले सुने हस कथा बेटा?" कथे, "हव।" "अब महू 9 दिन ले सुनाय। अब प्रश्न का करत हस, राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे?" तब तो पंडित कहे लग गे, "न राम ह राक्षस हे, न रावण ह राक्षस हे।" "त कोन हे?" "मैं हरों राक्षस।" तो 9 दिन ले सुनाय होते। अब ते समझबे नहीं करे, त मैं ही राक्षस हूँ दादा, अइसे किहिस वा, उठिस अउ घर गिस बिचारा। त कई झन अइसने घलोक श्रोता होथे। श्रोता हो तो कम से कम अच्छा चीज ल पकड़ो, जीवन में एक ठन बात ल हमर पकड़ लो, कथा के सार ल पकड़ ले, त हमर बोला सार्थक होगे। कइसे? हंसी मजाक में कई ठन बात आत रथे, हल्का बात ल छोड़ दे, जीवन में उपयोगी बात हे तेला ग्रहण कर, एक ठन ल धर लेबे त हमर बोलना सफल होगे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। सुंदर पार्वती मैया रोवत रोवत नारायण ला आराधना करे लगे, "प्रभु, मोर प्राण ला बचा लेते, मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी, मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मैं दुखिया शरण तिहारी, मैं दुखिया शरण तिहारी। मैं दुखिया शरण तिहारी, मैं दुखिया शरण तिहारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ पार्वती आराधना करे लगे, रोए लगे, आसन डोलत हे भगवान नारायण के। त गा, क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। सुते हे, हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अब भगवान शयन करे हे विष्णु जी ह, अउ नारी चरण दबात हे लक्ष्मी माता। नारी के एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे। हमन कमात धमाथन ते मरत रहन कही। त रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रबे, घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ल कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे कहे। साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइस ते खइस, संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा, हेर तो कथे, जानू करे घर पहुंचबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही, त अउ सूत जथे। खाय ल नी देस या, कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन। कइसे? एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, महापरसादी। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका के तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। नहीं? त आई कुड़ेरा वाला किही दई, त मंदवा के थोरे के हो बबा। अइसे, अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। हे नी? अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे। ओ तो छीना पाप हे। हव, ये कोरोना आहे नी ते, अब भगवान बता दे रहा थोरे, कते सच्चा प्रेम करथे तोला समझ जा कही। हाँ? ये स्वार्थी दुनिया प्रेम नहीं, मैं बता देत हँव। पत्नी कहत हे, हमर घर वाला बड़ प्रेम करथे दई। पति कहत हे, अई हमला बड़ मया करथे दई। अउ घर वाला ल कोरोना होगे त ओकर घर वाली दूसरा खोली में चल दिस, लोग लइका ल धर के। कइसे? पत्नी ल कोरोना होगे त पति अंते खोली में चल दिस। अब एती गाना गात हे, सातो जनम तोरे के जनम में कीरा पर गे। कहाँ के सात जनम, ओ तो पता लग गे। मरे जिए बर तो साथी बने हस का? कइसे? अब एक कनी बीमारी हे तहन दूसरा खोली में सुतबे, अजरहा। कई झन बीमारी में थोरे मरिन जी, कई झन तिरस्कार में मर गे। बेटा तोल पैदा करे हन, अउ हमला मरे के जुवार साथ नी दी त का मतलब? धुरिया ल गोली फेंक दे गा, खा ले। ते मरबे त मरबे, तोर सन में हमन तोला छियत थोरे रबो या। कइसे? त परिवार में तू सुमति का मरे जिए बर तो एके संग रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमरो मन घर हो रिस गा। हमला नी होइस भई, हम तो हजारों के बीच में बइठन। हाँ, कोनो छी देतिन, अउ सब जिला में जात रहे। वो ब्रेक लगिस नहीं तभे, अउ सबके कार्यक्रम बंद रहिस, मोरे चालू रहिस। हमर गांव तीर तखार में केहेन जी, छट्ठी हे महाराज, कइसे करबो? एक काम करबे, माइक मत चला, बक्सा ल भीतरा देबे भीतरी में, हे नी? अउ हमन हमर घर ले रोटी खा के आबो। हाँ, ते हमला झन छीबे, न तोला हम नी छीएन, हे नी? हाँ, कीर्तन होही, हाँ, सैनिटाइजर छीत अउ पइसा ल चघा। क्या बात है सर, क्या बात है सर। अउ हमन सैनिटाइजर छीतबो अउ पइसा ल धरबो, तोरो बन जाय, हमरो बन जाय, खतम करबा। मैं कोरोना काल में कथा बोले हंव, सब झन भूख मरत रहिन हे, रामायण वाला मन सब कथा म बंधे रहिन हे, ओकर कोई काम नहीं हे। रात दिन ढोलक बजाथे, बेंजो बजाथे, ते कते कर रोजगार गारंटी जाही। अब बंद होगे गा कोरोना काल में, सब व्हाट्सएप करे, कैसे करेंगे महाराज कथे, अब जो भी करो हम तो कर रहे हैं। हमर तो चलत हे जंगल राज हे, अउ अच्छा मउहा भी नहीं घरी। कइसे? हमर जंगल राज हे, हमन ला टेंशन नहीं हे। हाँ, एती कीर्तन में नहीं मिली त वो मउहा बीनबो ते में मिल जाही। हाँ, वो 20-22 पेड़ तो हमरे घर मउहा हे, हम खुदे नहीं बीने सकन, दूसरा ल दे देथन, जा। अब कोरोना लग गे त वो मउहा पेड़ में रह रहे। अइसे डिस्टेंस कथस, वो तो वहा, वहा, वहा कर रबो हमन। एक एक ठन मउहा म जा। गांव म कोई आदमी नहीं रहा, सब मउहा रुख में, जंगल भर बगरे रहा। पुलिस वाला मन आय गा, जोरदार हे जी, हाँ जी, कुड़ेरा दादर में। वो एक आदमी नहीं निकले भइया, नियम के पालन कर, काला नियम पालन, वो तो मउहा बीनत हे जंगल में। कइसे? शाम के दिन बुड़तहा आय गा। ता, हैं? यहू ल हो गे रिहिस एला। अइसे सूंघे बस आय गा। नहीं, कहींच नहीं। ये धरे टंगिया, अउ एक ब्लाडर पानी अउ जंगल जा, अउ कटिंग शुरू कर दिस हे। जंगल वन अधिकार वाला पट्टा हे नहीं, पूरा 3-4 एकड़ ला चतवार दे। हाँ, वो चतरवाई में वो कोरोना भाग गे, ला जमीन मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमला फायदा होइस कोरोना से, हे नहीं? हाँ, हमरो घर होय रहिस हे, लेकिन ओला हम भर्तीच नहीं करेन। वो तो गाँव के मन कहा नहीं बाँचे कही, भले मर जाबे त मर जाबे, इंचे त रबे, रहे रहे। सब लइका मन सुतो रहे एकरे साथ, हे नहीं? पानी दे ओला, खाना पीना दे, लइका मन ला सुता दे, ओकर मन कमजोर नहीं होइस, हे नहीं? बाँच गे, अउ जे भर्ती करिन ते ओकर बबा नहीं बाँचिस। मनइया होते त मनातेंव तोला, देखइया होते त देखातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, देखइया होते त देखातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, देखइया होते त देखातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, देखइया होते त देखातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहातेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहातेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहातेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहातेंव ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोले लग गे भगवान नारायण के, रोथे माता पार्वती गा, अउ चरण दबाथे लक्ष्मी माता, आसन डोली तब तो, हाँ, माँ लक्ष्मी कहे लग गे, माँ, काबर आसन ल डोलाथस? ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे जी। ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। डोले लग गे, काबर डोलाथस? कथे, मैं नहीं डोलावों। माता पार्वती रावण लंका लेगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेगथे, एकरे सेती, हाँ, आसन ह डोलाथे। प्रभु, अगर लंका लेग जाही त रावण के मरना दुर्लभ होही। कइसे करंव? तब बलाथे, कइसे करंव? जाय ल लागही। तब मोला जाय नहीं लागे, मोर बदला मोर मन ल भेज देथों। त भगवान विष्णु के मन कोन हे? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी प्रकट होगे उहाँ। नारद जी ल कथे, नारद, एक काम कर, माता पार्वती रावण लंका लेगथे, वो रावण के चुंगल से ओला छोड़ा दे। हाँ, बस अतकी काम करना हे। कथे, हव प्रभु, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हों। कइसे? धरिस अपन बीना, हे नी, खड़ऊ पहिरिस, चले लग गे कोन? नारद जी। एती लंका पति रावण जात हे, ओती नारद चले आय लग गे। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम।